आजकल भाई साहब शुगर क मरीज भी गजब बाटे। जबले भाई साहब शुगर क जांच नाइ करवले बाटे तबले जानला कि भाई साहब जौना पावत हमें जौना मिलता धई के दबा के खा लेताटे। कहीं चाउमीन खा लेताटे, कहीं फुल्की खा लेत हवन, कहीं गोलगप्पा खा लेत हवन, कहीं कुछ खा लेताटे। मतलब शुगर के जितना नुकसानदायक पदार्थ बा एक नाइ छोड़त बाटे, सब पूरा दबा के हिंचत बाटे। और भाई साहब जहिया इनके लगता कि हमार तबीयत आज गड़बड़ लगता, वह दिने भाई साहब जानला कि तुरंत टेंशन में आ जाताटे। और भाई साहब डॉक्टर के लगे पहुंचत बाटे और जब डॉक्टर साहब देख के रिपोर्ट निकलवावत हमें, जांच करावत हमें, तब पावत बाटे शुगर 400 पार बा। ओकरे बाद भाई साहब जैसा रिपोर्ट मिलता वैसा डॉक्टर साहब और शुगर के मरीज ये दोनों जनी का दिमाग हिल जाता कि इतना तेज शुगर कैसे बढ़ल। अब बतावा शुगर कैसे बढ़ल? शुगर बढ़ल है जवन फास्ट फूड दबा के ही चला है बा, और जवन दबा के 2 टाइम 3 टाइम 4 टाइम जवन चाहवा ही चला हवा ओसे बढ़ल है। और भाई साहब जैसा रिपोर्ट देख लेताटे ओकरे बाद भाई साहब डॉक्टर साहब से हाथ गोड़ जोड़ के बढ़िया दवाई लिखवावत हमें। ऐसन दवाई लिखवावत हमें कि शुगर एक दिन में नॉर्मल हो जा। जब उल्टा पलटा खात रहना तब ना ही सोचना कि रोज खात हई तो शुगरवा धीरे धीरे बढ़ी। शुगर बढ़ता धीरे धीरे और नॉर्मल करे के बाद एक दिन में नॉर्मल हो जाए। और भाई साहब ओकरे बाद जब जैसे कैसो दवाई वाई लेके चल आवत बाटे, ओकरे बाद भाई साहब घरे फर्स्ट क्लास का 1 नंबर का डाइट पे चलता है एकदम। भाई साहब जवान एलोपैथ से लेकर के आयुर्वेदिक तक या देसी नुस्खा होला सब अपना लेताटे। जब तक भाई साहब शुगर का जांच नाइ करौले बाटे तबले भाई साहब फर्स्ट क्लास का 1 नंबर वाली सब्जी खींचताटे। ओकरे बाद अगर केहू कौनो चीज़ खाए के नाम ले लेता तब भाई साहब ओकरे बाद तब जानला कि आग बबूला हो जाताटे एकदम। भाई साहब कहत बाटे कि अगर शरीर ठीक ठाक रही तब बस सब कुछ कामे आई। और ओकरे पहले भाई साहब जांच करौले से पहले अगर केहू मना करे कि तुहरे शुगर भाई चीज़ न खा तब भाई साहब डायलॉग कुछ और मारा, अगर ई नहीं खाब ऊ नहीं खाब तो खाब का? अरे मरे के बटला बा, या तो खा के मरी या तो खैले बिना मरी। तब ई डायलॉग चलला। और जैसा शुगर बढ़ जाला और जांच में ज़्यादा बढ़ल शुगर मिल जाला ओकरे बाद भाई साहब डायलॉग चेंज हो जाला।